चैप्टर 1 एआई का है परिचय। नमस्कार दोस्तन, आज के समय में दुनिया बहुत तेजी से बदल रहल बा। मोबाइल, इंटरनेट, रोबोट, मशीन सब कुछ स्मार्ट हो जा रहल बा। ए सब के पीछे एक बहुत बड़ा नाम बा, आर्टिफिशियल इंटेलिजेंस मतलब एआई। एआई के मतलब होला मशीन में इंसान जैसन सोच के ताकत डाल देना। जैसे कि मोबाइल खुद समझ ले कि आप का बोलता नहीं, गाड़ी खुद चल सके या कंप्यूटर खुद फैसला ले सके। आज एआई हर जगह पहुंच गया बा, मोबाइल में, अस्पताल में, बैंक में, स्कूल में और यहाँ तक कि खेती में भी। लेकिन एक सवाल सबके मन में बा, एआई इंसान के मदद करी या इंसान के लिए खतरा बन जाए? यही सवाल के जवाब हमनी के इस ऑडियो बुक में खोजब। चैप्टर 2 एआई के इतिहास। एआई आज अचानक नहीं बनल, ये टेक्नोलॉजी कई दशक से बनत आ बढ़त आ रहल बा। 1950 में एक वैज्ञानिक एलन ट्यूरिंग ई सवाल पूछ ले, का मशीन सोच सकेली? यही सवाल से एआई के शुरुआत हुई। धीरे धीरे कंप्यूटर तेज हो गया, डेटा बढ़ गया, इंटरनेट आ गया, फिर मशीन सीखना शुरू कर दी हलस। अनुभव से सीखेला, वैसे ही मशीन भी डेटा से सीखेला। आज एआई इतना आगे पहुंच गए बा कि कंप्यूटर फोटो पहचान सकेला, आवाज समझ सकेला, कहानी तक लिख सकेला। चैप्टर 3 एआई कहाँ कहाँ इस्तेमाल हो रहल बा। आज एआई हर जगह इस्तेमाल हो रहल बा। मोबाइल में जब आप फोन से बोल के सर्च करता नहीं, वो एआई से होला। अस्पताल में एआई डॉक्टर के मदद कर रहल बा बीमारी पहचान में। गाड़ी में कुछ देश में गाड़ी खुद चलत बा बिना ड्राइवर के। पढ़ाई में एआई स्टूडेंट के पढ़ाई आसान बना रहल बा। फिल्म और वीडियो में एआई से फोटो, वीडियो, म्यूजिक सब बन रहल बा। मतलब एआई धीरे धीरे इंसान के हर काम में मदद कर रहल बा। चैप्टर 4 एआई के फायदे। मशीन थकती नहीं, इसलिए गलती कम करेले। तीसरा फायदा, नई खोज। एआई वैज्ञानिक लोग के नई नई चीज खोजे में मदद कर रहल बा। जिंदगी आसान, एआई से हमनी के रोजमर्रा के काम बहुत आसान हो गए बा। चैप्टर 5 एआई से खतरा भी बा। जितना फायदा बा उतना कुछ खतरा भी लोग बतावत बा। सबसे बड़ा डर बा नौकरी खत्म हो जाए। कई लोग कहत बा कि अगर मशीन सब काम कर दी तो इंसान का करी। दूसरा डर, अगर एआई गलत हाथ में पड़ गए तो ये नुकसान भी कर सकेला, जैसे कि नकली वीडियो, नकली फोटो या गलत जानकारी फैलाना। इसलिए एआई के सही इस्तेमाल बहुत ज़रूरी बा। चैप्टर 6 एआई के बारे में अफवाह। एआई के बारे में बहुत अफवाह भी फैल रहल बा। कुछ लोग कहला एआई दुनिया पर कब्जा कर ली, कुछ लोग कहला रोबोट इंसान से लड़ाई करी। लेकिन सच ई बा कि एआई खुद कुछ नहीं कर सकेला। एआई के इंसान बनावेला आ इंसान ही कंट्रोल करेला। इसलिए डर से ज़्यादा समझ ज़रूरी बा। चैप्टर 7 एआई से नौकरी खत्म होई या नई बनेगी। इतिहास बतावेला कि जब भी नई टेक्नोलॉजी आयल बा, पुराना काम कम भैल बा, लेकिन नया काम भी बनल बा। एआई भी ओइसे बा। कुछ नौकरी खत्म हो सकेली, लेकिन बहुत नई नौकरी भी बन सकेली, जैसे एआई इंजीनियर, डेटा साइंटिस्ट, रोबोटिक्स एक्सपर्ट। इसलिए डर से ज़्यादा ज़रूरी बा नई स्किल सीखना। चैप्टर 8 भविष्य में एआई। आने वाला समय में एआई और ताकतवर हो जाए। भविष्य में शायद गाड़ी खुद चलत रहे, डॉक्टर के जगह एआई बीमारी पहचान ले, स्मार्ट घर खुद सब काम कर ले। लेकिन साथ में इंसान के समझदारी भी जरूरी रहे। चैप्टर 9 इंसान बनाम एआई। एक सवाल बहुत लोग पूछेला, एआई इंसान से ज्यादा ताकतवर हो जाए? एआई बहुत तेज बा, लेकिन इंसान के पास कुछ खास चीज बा, भावना, रचनात्मकता और नैतिकता। ये चीज मशीन में अभी नहीं बा। इसलिए एआई इंसान के जगह नहीं ले सकेला, बल्कि इंसान के मदद करे वाला साधन बन सकेला। चैप्टर 10 निष्कर्ष। एआई वरदान या खतरा। अंत में सवाल वही बा, एआई वरदान बा या खतरा? सच कहें तो एआई ना पूरा वरदान बा, ना पूरा खतरा। ये इस बात पर निर्भर करेला कि हम इंसान इसका इस्तेमाल कैसे करता नहीं।
अगर सही तरीके से इस्तेमाल होए तो एआई दुनिया के बेहतर बना सकेला, लेकिन अगर गलत हाथ में पड़ गए तो नुकसान भी कर सकेला। इसलिए ज़रूरी बा एआई से डरना नहीं, बल्कि एआई को समझना और सही दिशा में इस्तेमाल करना।